कौन है यार? के हो गया इसके? हेलो, बेहोश हो गया तो। कौन है यार? हेलो, हेलो, ठीक सो के आप? सीधे खड़े हो। लागी तो नहीं आपके? हैं? लागी तो नहीं? ना। अच्छा, फिर एकदम ते नू बिना कोई होश, नू पागलां की तरियां भाजे, आप कित जाण लाग रहे? आपने नू भी नहीं बेरा, गाड़ी आण लाग रही सै, किमे हो जांता। क्यों रोकी गाड़ी? क्यां तै ब्रेक मारे? मैं तो मरना चाहूँ थी, क्यों ना जान तै मार दी तने मैं। तू पागल तो नहीं है? और मैं गाड़ी ना रोकूं, तेरे ऊपर चढ़ा दूं, जेल में चला जा, मुकदमा तो पुलिस मेरे ऊपर ठोक देती ना। थारे ऊपर कोई इल्जाम ना आवे अर किसे का फर्क ना पड़ता, अक मैं जीऊँ हूँ के मरूँ हूँ। नू नहीं करया करते। अरे मन्ने नू बता, ये ब्याह का जोड़ा पहर के अर कित आण लाग रही है, भाज क्यां तै रही थी, बात बता मन्ने। मैं अपना ब्याह छोड़ के आई हूँ, मंडप पै तै भाज गई मैं। मेरे खिलाफ शादी करे थे म्हारे घर के, मन्ने ना करवाणा इब ब्याह। अर तन्ने न्यू सोच के अक अपनी जिंदगी बर्बाद होण तै बढ़िया अपनी जिंदगी ने खत्म कर लूं, क्यां तै रोड के ऊपर भाज रही थी के? तो फिर करूँ भी के, मेरी जिंदगी में रह के गया? तो आत्महत्या कौन सा समाधान हो गया? तू अपने घर क्यां ने बता भी तो सके थी या बात ब्याह तै पहले। किसे ने सुणी ए कोनी मेरी, भतेरी बताण की कोशिश करी मन्ने तो। लेकिन मरण की जरूरत नहीं सै। के बेरा भगवान ने हम किसे इरादे ते मिलाए हों, के बेरा इस बात के पाछे कोई और कारण हो। नहीं तो तू मन्ने के जाणे, मैं तन्ने के जाणू। कहना के चाहो था? तू मन्ने नू बता, तन्ने जाणा कित है? मैं तन्ने उड़े छोड़ दूंगा। चाल, बैठ मेरी गेल। जाण ने कित जाऊं थी मैं, मेरा तो कोई ठिकाणा कोनी, घर के मन्ने अपणावे कोनी, अर बाहर का साथ मेरा देवे कौन था? तू एक काम कर, तू मेरी गेल्या चाल अर मेरे घर ने रह। मैं के कहण लाग रहा हूँ, मैं सामाजिक आदमी हूँ, मैं गलत आदमी कोन्या, अर बहुत बड़ा घर है, तू उड़े रह सके है। जब ती तेरी कोई बात नहीं बन जाती है, कोई समाधान नहीं हो जाता है ना तेरे जीवन का, इतने तू रह ले, पाछे फिर तू जो कहेगी वो मैं करने तैयार हूँ। फिलहाल तो तू मेरे घर ने चाल, चाल। ना, मैं कोन जाऊँ। मैं न्यू कहूँ हूँ, चाल, इंसानियत के नाते कहूँ सूं, मैं हाथ जोड़ू हूँ, मेरे मन में कोई खोट ना है। बैठ जा, आड़े कोई बगा जाएगा। चल, तू चल, चल, बैठ, गाड़ी में बैठ, खोल ले। बता, इतना बड़ा पेडा हो रहा सै, एक भी ससूत ना लाग रहा। अर खेतां में चले जा, पेड़ टूटे मर रहे सैं जम्मा। आजा। कटवाणा पड़ा। यो है मेरा घर। कौन है या? या यो तो घर तो सै, फिर या कौन सै? या इब आड़े रहेगी। आड़े रहेगी? थोड़े दिन खातर, घणे दिन। क्यों? या के धर्मशाला सै? घर सै यो। धर्मशाला कोन्या, लेकिन कौन है तू? हैं? रुक जा, मैं बताऊंगा। तै तो के बेरा कितनी देर में बताओगा, इतने तो ठेस कोनी हो मेरे तो। जी, आ जा। तू बताए कौन सा है? रुक जा, कुछ ना। अरे, शादी के जोड़े में। देख लेंगे मैं। हाँ, यो ही तो बात है। दूसरा ब्याह तो नहीं कर लिया? है बेटी, के बोलण लाग रही है तू? बताई। ठीक बोलण लाग रही सै बहू, गलत ना बोलती। अरे तो सुन ले फिर, मैं कौन सा झूठ बोलण लाग रहा हूँ? घुमाण लाग रहा है बात। कोने घुमाता। या मरण जा थी, रोड के ऊपर मेरी गाड़ी के आगे आ गई थी और मुश्किल आई, इतनी इतनी बची है। अरे बूढ़े शर्म कर ले, बुढ़ापा में क्यों तने शर्म तार के धर दी? और किसने लिया साड़ा बजा के ने कोर्ट मैरिज करके लिया है? तेरे ती सारी साची बात बता दी खोल के, उसके बाद भी तू इसी बात करण लाग रही है। मेरी उम्र देख ले। न्यू बता दे किसने पूछ के ले आया है? पूछण की क्या जरूरत सै? मकान मेरा, मालिक मैं, है अपने घर ने। बाबू, मकान है, धर्मशाला थोड़ी है, ठा के किसे और ने ले आओगे। आज तो या मिली है, कल कोई और मिल जाएगी, अड़ै तो मेला सा लग जाएगा। बेटी, इसकी जगह कोई और होता ना, चाहे मर्द माणस होता, बालक होता, बूढ़ा होता, मैं उसने भी ले आंता घर ने। मैं तो एक इंसानियत के नाते लेके आया सूं, और इसतै फालतू मेरे मन में कुछ काला नहीं सै, तू तो समझ। धर्म के काम करने छोड़ दे, तेरे लिख रखे सैं के माथा पे? और अखबार में न्यूज नहीं देखते के कितनी आवे हैं, न लूट लूट खा जाए इसी इसी लुगाई। इसा कुछ कोन्या होता, वा तो होए करे खानदान की सै, इसने देखिए। अच्छा, मतलब थम इसके खानदान ती भी जाए हाँ, हैं? बेरा इसने सारा। या अपने मेरे आंख्यां में धूल मारे सै यो आदमी। अपने घर ने कोन्या जा सकती, इसके घर के इसके खिलाफ इसकी शादी कराण लाग रहे थे, नाराज होके या फेरा पर तै भाज ली अर मरण चाल पड़ी, मेरी गाड़ी के आगे आगी, मन्ने बताई है। हाँ, तेरे आगे आगी, तेरे गेल, तेरे तै प्यार करे है बुढ़ंगड़ तै। बाबू, जब इसने अपने घर क्यां की इज्जत ना राखी, तो कल म्हारी क्या इज्जत राखेगी? हम ना राखां इसने। मैं आपने पहला ही नाटूं थी, अक मन्ने ना चलना आपकी गेला। इब मेरी वजह तै आपने भी देख क्यूकर सुणाण लाग रहे हैं। मैं चली जाऊंगी आड़े तै। बड़ी सूधी ना बने, इतनी सूधी सै ना, ठा के उड़ी इसके गेला आगी। तन्ने अपना लेवल तो देख्या हो, चालण तै पहली। नहीं यार, जाना है तो जा। ना कि चली जा, नहीं जागी कित्ते। देख ले। क्यों मैं तड़के ना मेरे माथे पाप लागेगा। बाहर निकल। कित्ते नहीं जागी, अब बता दिया। ताऊ जागी। या इसे घर में रहेगी। कोन्या रहवे। तू निकल, जा। मैं क्यों निकलूं? देख ले, आ गया ना अपनी औकात पे। हाँ तो फिर, जा, बात रह लेगी। नहीं, दो रोटियां खा लेगी। अरे तो तेरी क्यों खाल जलन लाग रही है इस बात में? हाँ, जले है। बरोबर नहीं सै या। हाँ। कौन रहण देगा सोकण ने? माँ, तू शांत हो जा, आप बेरा लग जाएगा बाबू ने। इन्हें करी जाण दे, जो कर करे। अरे चल भीतर, चल, मैं बताऊंगा इन्हें। गंदा आदमी, बेशरम है। और देख ले, ले आज। बरोबर के बालक हो रहे सैं, शर्म ना आवे बुढ़ंगड़ ने। नू तो कोई किसे ने ना ल्या माँ, जरूर। अरे इसे या सै, मुंह ठा के इसके गेल गेल हो ली। देख ले बेशरम, सिर पे बाल कोनी, इसके गेल गेल हो ली लाड़ी की ढाल। हाँ तो नू ए थोड़ी गेल गेल हो ली, चक्कर पाओगा मेरे बाबू का किमे ना किमे। देख ले, क्यूकर गई सै टप टप। मैं देखूं मेरी सौकण ने, क्यूकर रहेगी इस घर में। तू सुनती क्यों ना मेरी बात है? तू एक तो आराम तै बैठ जा, ठीक सै? नू कोई सोचे है कि बिराणा घर है, अपना घर समझ इसने। तो जो आपकी घरआली थी, वो क्यूकर बोल रही थी? वो तो उसके गेल्या तो बस थोड़ा ब्याह हो रहा है मेरा, तू उसकी चिंता ना करे, टेंशन ना ले। तू आराम तै ठाठ तै रह, बार बार मैं उड़े क्यों सरके पड़ेगी, उड़े बेड खत्म है, धरती खत्म सै आगे। मैं हो ले थोड़ी। मैं ठीक हूँ। ठीक सै, तू मेरी बात सुन, मेरे धोरै क्यां की कमी नहीं, यो इतना बड़ा मकान सै, यो मेरे नाम सै, इसतै न्यारे दो मकान और हैं, वे किराए पे दे राखे सैं, बैंक बैलेंस मेरे धोरै बहुत घणा सै, और गाड़ी घोड़ा, मेरे धोरै के चीज की कमी कोन्या। तो फिर मन्ने के करना, अच्छी बात सै, आपके धोरै सब कुछ है तो मन्ने क्यों बताण लाग रहे हो? आपकी घरआली ने बताई हुई है बात तो। और बाकी तन्ने बताण लाग रहा हूँ, इसका कोई ना कोई कारण तो होगा। मैं तन्ने पसंद करूँ हूँ। मतलब? याद कर, मैंने के कही थी जब गाड़ी आगे तू आई थी, हम दोनों मिलाए हैं तो भगवान ने, कोई ना कोई कारण है, कोई ना कोई। पहला ही परेशान हूँ, और क्यों परेशान करण लाग रही इसी बात करके ना मन्ने? मैं तेरी परेशानी है तो खत्म करना चाहूँ हूँ। इब तू नू एकली रहेगी, कोई हो तन्ने किमे कह देगा, बाहर लिकड़ के देख दुनिया कितनी खराब सै, अकेली औरत नू क्यूकर जी सके है? तन्ने बेरा ना, दुनिया में मर्द कदी भेड़िए की नजर तै औरत ने देख्या रै, खासकर एकली ने, जिसके ऊपर किसी मर्द का साया ना हो। मैं तन्ने वो साया देण ने तैयार हूँ। दुनिया में कोई भी तेरे कानी लखाण की हिम्मत नहीं करेगा। मैं तन्ने एक मुकम्मल औरत बनावण ने तैयार हूँ। नू कत्ती दर दर भटकेगी, हैं? दुनिया फायदा ठावण ने तैयार है तेरा। और तू आड़े कितने एक दिन रहेगी? और तेरे मेरे बीच में अगर कोई रिश्ता नहीं होगा तो किस हक तै रहेगी? जब मैं वो रिश्ता कायम करने तैयार हूँ तो तू क्यों अपने कदम पाछे लेने लाग रही सै? मेरी बात मान ले, सारे राजपाट की मालकिन बन जा। तुम पागल हो रहे हो के? कम से कम एक बार उम्र का लिहाज तो कर लो। आपकी बेटी की उम्र की हूँ मैं, के कहण लाग रहे हो आप? प्यार में उम्र नहीं देखी जाती। मेरी उम्र 55 सै और दिल बचपन सै मेरा। और कह्या करे ना, अक तन तै नहीं, आदमी मन तै जवान होया करे। अगर जो थारी ये हरकत रही ना, तो मैं आड़े तै उठ के चली जाऊंगी। तू आड़े तै उठ के चली जाएगी, फिर जाके किते जी देने का बहाना टोहेगी तू। आखिर मर के तू हासिल क्या कर लेगी? तू मरण तै पहले किसे काम नहीं आ सकती। कोई माणस जब तेरे आगे कहण लाग रहा है, हाथ जोड़ के कहण लाग रहा हूँ, मैं तेरे ते प्यार करण लग गया था, जिस दिन तै मिला था उसे दिन तै। मन्ने नहीं करना प्यार है, ना मन्ने ब्याह करना। अगर ब्याह करना होंदा ना, तो घर क्यां ने रिश्ता कर रखा था, और ब्याह में तो भाज के आ रही हूँ, थमने इतना तो बेरा होना चाहिए। तो मन्ने जो तू बचाई, तेरे ती जीवन दान दिया, उसका मन्ने कोई इनाम नहीं मिलना चाहिए। तन्ने ना बचाई मैं, वो ऊपर आला है बचाण आला, ठीक सै? मेरे आगे ये ज्ञान की पोथी खोलण की कती जरूरत नहीं सै। तो मेरे आगे बकवास करण की कोई जरूरत ना है। अगर थमने आड़े बैठाणी हूँ और रखणी हूँ इस घर में तो ठीक सै, और ना तो मैं भी चली जाऊंगी, कोई दिक्कत ना है मेरे। रुक जा, तन्ने जाण की कितने जरूरत नहीं सै, मैं चला जाऊंगा, लेकिन एक बार थोड़ा सोचिए और विचारिए। सोच रखा जवाब। तू बात तो सुन ले, एकले में खूब दाव चिंतन कर लिए, तन्ने के चाहिए है? एकलेपन की तन्हाई भरी जिंदगी चाहिए है, ठोकर चाहिए समाज की, या फिर तन्ने खुशहाल जिंदगी चाहिए है, समाज में इज्जत चाहिए है? एक मर्द माणस का साथ होना एक औरत के लिए बहुत जरूरी हो यार। इस बात ने अपने मन में धार लिए और सांझ तै पहला मन्ने अपना जवाब दे दिए। राजी रखूंगा तन्ने, कहीं की भी कमी नहीं है। जाओ ही बाबड़े। खड़ा फंस गया आखिर, इससे तो बढ़िया मर ही जांदी। देख ले क्यूकर पड़्या सोण लाग रहा है। हो, सुणे है के? हो ले इन दीदिया ने, तेरी नींद पूरी ना होती 24 घंटे। नींद तो पूरी हो गई थी स्याणी, पर बताऊं, तन्ने कती नाश कर दिया। क्यों? इतना सुथरा सपना देखण आ रहा था, घणा बढ़िया। इसा के सपना देख लिया? सपना? सपना में बाबू ने ब्याह कर लिया दूसरा। बहुत बढ़िया सपना देख्या, पर यो सपना कोन्या, साची है। तेरा बाबू सही में ब्याह कर लिया दूसरा। तो पागल है री के तू? दिमाग खराब है तेरा? मतलब मन्ने बता दिया तो भाई कहानी बना दी। मेरे पे तो विश्वास तन्ने सारी जिंदगी भी ना होवे, जाके देख ले बाहर। और इसी बहू ल्या रहा, लहंगा लूंगा पहरा के, नू बता, तेरे बाप की कतिए शर्म भाजगी के? तो तन्ने तो रामायण बना दी एक बात की। मेरी बात तो बड़ी रामायण लागे तन्ने, झूठ ना बोलती मैं, तेरे बाप ने पूछ ले जाके। बाबू तै के पूछनी होती, तू कह दे के झूठ का है, पर तो या बात पाएगी ना, मन्ने तो डूब के मरना होगा, जिया तो कोन जाओ स्याणी। डूब के मर जा फिर तो, क्योंकि तेरे बाप ने तो कर लिया जो करना था। फिर तो गलत सुपना देख लिया स्याणी। एक काम कर, दोबारा सो जाण दे, तलाक और करवा दूं। और फिर तो इसा भी सपना देख ले, अक मैं बेड पर पड़ी पड़ी नोट गिणन लाग रही हूँ, इसे इसे सपने तो ना देखे तू, और वे तो तेरे साची ना होवे। वो तो कमाएगी ना ये नोट, नोट कौन दे जाएगा ना? और वा तेरी औकात सै कोन्या, है ना? तू के कमाओगा सारी जिंदगी? इब नू देख, तेरा बाप के बेरा किसने पकड़ के लिया है। असल में देख, म्हारे आगे तो नू कही कोन्या अक मैं ब्याह कर लिया, म्हारे आगे तो झूठी फेंके है। नू कह, मन्ने तो कोई दुखी आ रही है, मन्ने तो रोड पे मिली है। तेरा बाप धर्मशाला खोलेगा के? थम दो नमूने तो पाले ना जाते, तीसरी ने और ले आया। तो रे, अरे धर्म संकट, दुख काटण ना लोग्यां का। तेरे दुख कट गए इब लग तेरे बाप ते। मेरे कोन कटे। तेरी तो 12-12 बजे ती भी आंख ना खुले, तन्ने तो किते काम धंधा लवा नहीं सकता तेरा बाप। इब नू जब तेरा बाप ब्याह कर लिया होगा ना, तो 9 महीने पाछे आड़े बालक भी जामेंगे, ये जमीन के हिस्सेदार भी बटेंगे, इब तो डट जा तू। बाबू तो भाई बगाने करेगा, बखेड़ा खड़ा कर दिया बाबू ने तो कती। कती ए शर्म ना आई, देख। तू सही कहण लाग रही होगी। और मैं के झूठ बोलूं? मेरी शकल पर फद्दू लिख रख्या है के? अक तन्ने कसम खा ली, मेरी बात माननी है कोनी। मान गया, मान गया। और मान जा, देख लूंगा सब। मान जागा, जा, घाल आ तेरी माँ का मुंह दिखाई। हैं, के बोलण लाग रही है? बोलण का सुर कोनी। माँ क्या ने? माँ तो सै घर में, मम्मी जी आ रही तेरी, जा। मोम बोल दे, मोम। मम्मी जी ते क्यों काम चलावे? ये भी वो साहब म्हारी छाती पर लोटैगा और कुछ ना है। म्हारी पे क्यों लोटैगा असल में? लोटैगा इसकी माँ रांड पे, घणी तर तर करया करती ना, इब लाग गया बेरा। ये बाड़े तो कूदण की सलाह है के? जा कित है, एक बार फेर सोच ले। सारी जिंदगी मेरी बायां में सुख का झूला झूलेगी, अर नहीं तो बर्बाद हो जाएगी। के था बाबू यो? मैं तो इब कुआरा पड़ा हूँ और तू बाबू तो बाबू बनन ने चाल पड़ा। अरे बेटा, के करण लाग रहा, किसी बात करण लाग रहा, किसी ने बहका दिया, तू के सुन लिया तो नहीं सा? ना बाबू, दाल में किमे न किमे तो काला है। अरे कुछ काला कोन्या है, मैं तो बेटा बस एक भलाई के नाते उसकी मदद करण लाग रहा सुबह से, इसते फालतू मेरे मन में नहीं सै कुछ। बाबू, इब बालक कोनी रह रहा मैं, जवान हो रहा हूँ, और ये छोटी छोटी बात है ना, सारी समझ में आवे मेरे। अरे बेटा, या बात तो थारे समझ में ना आ रही कोई से कभी, तेरी माँ भी, वा बहू भी, न्यून तो तू भी गलत समझ बैठा मन्ने। इसी को देख, मैं जाणू हूँ बेटा, मैं तेरे ऊपर बात लेके दे दूँ। देख, जब मान ले तू जा रहा हो, तेरी गाड़ी के आगे कोई एकदम तै न्यू आ जा, तो उसके चोट फेट लाग रही हो, तो उसने बूझेगा नहीं, उसका कारण बूझेगा नहीं, भाई मरना क्यों चाहो सै? अगर उसका कोई घर बार नहीं होगा, अर तो के उसकी मदद तू नहीं करेगा? जरूर करेगा। मैं जाणू सूं तने, तू मेरा खून सै, इंसानियत तेरे में भी जिंदा है। वो एक काम बेटा मन्ने करया। हाँ, सही कहण लाग रहा बाबू। एक बात बता, आदमी के जो चोट फेट लाग भी जागी एक्सीडेंट में, तो उसने अस्पताल में लेके जाओगे, घर ने लेके बाड़ेंगे? हाँ, तो किसने, बाबू, कड़ै है मेरी नई मम्मी? अरे शर्मा लो, कि तम क्यों सारे के सारे पाछे पड़ रहे हो? अरे निरभागो, नई मम्मी की शर्मा भी आप ही लेवा। बाबू, शर्म भी हमने आनी चाहिए के, न्यू बता दे एक बार। अरे कोई नई मम्मी कोन्या बेटा, मैं पूरा घर में तो ठा रख्या तने कती। मन्ने ना ठा रख्या, तेरी माँ ने ठा रख्या है। इब्बे के है, शांति देखिए, गली में लड्डू नहीं बटे। सुन, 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 मेरी बात सुनो। ये भी नहीं तो 9 महीना पाछे लड्डू बंटवा दिया बाबू। डट जा, तम के बोलण ला रहे हो और किससे कहण ला रहे हो? किमे सोचो, अच्छा, अपने कालजे पर हाथ धर के और मन्ने मेरा बेटा न्यू बता दे, के तेरा बाप इसी उसी कोई हरकत कर सके है? कर सके बाबू, कर सके है, क्यों नहीं कर सकता? अरे मन्ने कुछ कोन्या करया इसा। हमने तेरे चाल चलने का सारा बेरा, के कर सके तू? तू इसे भले साधण लाग रहा, तने मैं कोनी दिखदा के, मैं कुआरा रहण लाग रहा। या बात भी ठीक है मेरे दिमाग में। अरे बेटा सही कह है, मैं ना, फिर तू एक काम करो, जो उसका ब्याह अर मैं तेरी गेल्या करवा दूं अर वा मान जा सै, अर तो इसमें के दिक्कत सै, के? बढ़िया, सही कहण लगा। बाबू, बात ना घुमाओ, मान जा। सुण बाबू, अमित, एक म्यान में दो तलवार कदे नहीं खटाया करदी बाबू। अर तू या चीज चाहो है, अक मैं भी राख लूं अर छोरा राख ले। ना, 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 ना। अरे भाई रुक जा, तमने थारी जीभ कट के धरती में पड़ जाएगी। अपने बाप के बारे में के नाप शराब, दारू पी रखी है, भांग पी रखी है तुमने, नशा कर रखा है? चाहे हमारे घेटी कट जियो, पर हम इस बात ने कती मानना कोनी। अरे तो मानण की जरूरत के सै? जब इस बात ने थारे ती कोए मनांता ए कोन्या, अरे मैं कहता ए कोन्या, कहो तो थारे भाई मैं तुमने क्यूकर छाती पाड़ के, मैं हनुमान सूं के, बात क्यों नहीं मानते? मैं आड़े तो कूद कर अपनी जान दे दूंगा जब तक मान जाओ। बाबू, ना, ये जब तक सारी उम्र होगी ड्रामे करदी आणी, अब तो रुक जा। अरे सुण, ये तड़के ती अखबार में पर्चे छपे ना, उसते पहले इसने हाथ जोड़ के टाल दे घर तै किमे बात ने। अरे धर्मात्मा घणे बहुत हैं, और राख लेंगे इसने कोई। टपा दे आड़े बाबू, मान जा ना, घर ना पाड़े। या किसके जागी रे? अरे भगवान ना करे। चिंता के सारा गाम की। अरे बेटा बात सुन, मैं इन्हें तार दूंगा धक्के मार के, थारी मान ली। या तड़के ना भाई, किते गलत हाथां में कोई मर्द माणस, दुनिया बहुत गंदी है, भेड़िया चील की नजर रखे है, इसका जीवन बर्बाद कर देंगे लोग। तेरे के रिश्तेदारी में लग गया या? अरे रिश्तेदारी में ना लागती तो क्या हो गया भाई? मेरी खातर तो एक इंसानियत के नाते मैं ना न्यू चाहूँ सूं। एक बार चाहे तम बूझ लो उसने, जब वा जो चाहती होगी ना, जा या चाहती होगी तो यो घर सै बाबू, चिड़ियाघर कोनी, एक अनाथ आश्रम बनाओगा इसने तू। न्यू तो कितनी छोरी हांडे बेरा कोनी, सारी ल्याई घर ने बाड़ दिए। होगा, जमा कोना अटे। मैं तो न्यू तैयार सै बाबू तो। अरे मैं तो न्यू चाहूंगा इस घर में रह मेरा बेटा, मैं तेरी बहू बना कर उसने इस घर में भी रख। मन्ने कोनी चाहिए बाबू, मैं तेरे आगे हाथ जोड़ू, उसने टाल दे। और मेरी गेल्या कर रखा के ब्याह, कै साल हो गए तेरी खातर टोहते ने, कोई पांती कोनी है, इतनी सुथरी सै बता, तेरी घरबारण गेल्या चलती। देख, देख, के का है, जीभ फेरा चार बार। ओ भाई, होठ काट लूं, जीभ काट लूं फिर। अरे तमने इतना भुका लिया, सूख गया सब क्यों? बाबू, तू किमे ना काटे, इसका पत्ता काट दे, बस काम चल जाएगा फिर। भाई, रुक जाओ तुम, दो मन्ने एक दो दिन का टाइम, मैं बूझ लूंगा, अगली जो कहेगी मैं वो ही कर दूंगा, ठीक सै ना? एक दो दिन तक डट जाओगे? कौन डट दे बाबू, अगली तो कह दे आड़े रुकूंगी, रख लेगा फिर? ना, कोना रखूं बस। फिर टपा दे, फिर 2 दिन की बाट देखा। हाँ, तो रुक जा, एक दो दिन दे दो मन्ने। आप ए घर तै काढ सका बाबू, उसने कोन काढ सका, बाबू ने तो वा दिल में बसा ली। हम ताड़ां उसने जाके ने, तू कोन ताड़ा, हमने भी देख लिया। आजा भाई। मैं फांसी खा जाऊंगा। ले, मर जा, न्यू मरण या बस का कोनी किसे का। कट जाऊंगा, कती ना कटूं, ना फांसी खाऊं, ना उसने जाण दूं इस घर तै, आड़े रखूंगा। आखिर वा ही तो सै थारी नई मम्मी, मिसेज बनवारी। हाँ, हाँ। अनिता, यो गुआर पट्ठा लगाऊं तो यो भी सूख गया। भाभी राम राम। राम राम देवर, राम राम। किस तरह आणे होगे? मैं लाडू खाण आया था, तुमने कुलदीप का ब्याह कर दिया। किसी बात करण लाग रहे हो देवर, किसा परथा कर दिया? और के, मैंने बहुत देखी थी मंडेरे पे, लहंगा पहर रही थी, अरे ब्याह कर दिया कुलदीप का। किसी बात करण लाग रहे देवर, जाणो कोनी के थारे भाई ने? सेवा में पूरा ध्यान दे रख्या सै, किसे की छोरी फेरयां पर तै भाज्या सै, उसने घर ने लिया आवे सै। तो इसा काम तो मेरा भी करवा दे, मैं भी कुंवारा हांडू हूँ। देवर उसने छोड़, तू मन्ने ले जा। न्यू क्या हंसे सै, सही कहण लाग रही। चाल चले, मैं भी दुखी हो रही। मैं भी खा लियो, चाल रोटी पोई है मेरी, आजा। पर रहण दे, न्यू कहा था कि चली गई। उसने तो माटी पीट कर रखी है म्हारी जम्मा। के करूं? और शर्म ए ना आती, कौन के सोचेगा बता? मैं तो कुलदीप का ब्याह करया, नई छोरी थी जमा। हाँ तो और के, मन्ने भी पूछी, मैं बोली कौन सै? बोले या तो मरण ने जावे थी, मेरी गाड़ी तले आगी थी, और जिब ल्याया सूं घर ने, ऊपर ए ना आण देता बात ने। तो मेरी गाड़ी तले क्यां ना आंदी भाभी? तेरी गाड़ी तले ना आवे। क्यों? छोड़ दे तू तो, तेरी तो टेम है, इस्से की गाड़ी तळै आवै सै। मैं तो जवान हो गए, बाल भी उड़ रहे, उसके तळै क्यूकर आ जावां मैं? देख ले भी तू, अगले के कर्म सै, कर ले बात ही। इसे माड़े कर्म मेरे हैं। और तेरे तो खोट के लिखवा के ले रहा था। तू के काम आवे, तू वैसे कुछ करे। तो डट जाई बे। भाभी, मजाक की बात तो बतेरी होगी, बाकी अगर यो काम करया, करया गलत भाई ने, यो काम के करण का था? या उम्र के है उसकी, छोरा कुंवारा हांडण लाग रहा और उसने यो कदम ठा दिया, गलत कोन्या? यो गाम राम के सोचै है भाभी? इसने ना शर्म आंदी, इसने तो शर्म जमा बेच के खा रखी है देवर। तो समझाओ। के समझाऊं, सिर पे बुड़का भरण बाजे सै। मेरी तो बात सुणता ए कोनी, ना सुणने तैयार है। तो बालकां ने क्या, बालक गाबरू हो रहे हैं, समझा ना सकते तड़के थारे बरगे न्यू कह देंगे, अक बाप के स्यामी बोलै सै औलाद। यो काम करे, बोलेंगे बालक, अगर यो काम करे है तो। अच्छा, न्यू बताओ, छोड़ो सारी बात ने, चा बनवाऊं के? किन्ने जाके आए हो, के उरै आए हो? मैंने देख रही हो बढ़िया। ओ तेरी का है, तन्ने तो मंडेर पे दीखगी, तेरा तो धक धक नई साड़ी में माले, मैं हांडण लाग रहा माले। बता, फुटे रे कर्म, कोई बात कोनी, मेरे चाचे की छोरी सै, वा ल्याऊंगी तेरा तो। हाँ, तेरे पाँव धो धो पीणे पड़े भाई, यो काम करवा दिया। रहण दे, रहण दे, के बढ़ गया, बाल कीड़ी चढ़ गई। चल ठीक सै, वो से ना चा पियो ना, तो कोई बात नहीं। और आगे और किसी जिक्र मत समझाओ, अगर यो काम करे, उन्हें समझाओ। ठीक। हमारे लायक कोई काम हो तो हम बता जरूर बताऊंगी देवर। ठीक सै। चलो ठीक है भाभी। हाँ, ठीक सै। चा तो थम पियो कोनी और कोई नहीं, पी ली। बता देखा ने, आज यो आया सै, तड़कै और कोई आओगा। इस माणस ने तो जमा बेइज्जती करवा दी, नाक कटवा के धर रखी सै जमा। और के है? प्यार करूँ मैं आप तै। पागल हो रहा है के? प्यार करूँ हूँ आप तै। पागल क्यों हो रहा हूँ? न्यू कद लगती धक्के खानी हांडेगी, जिंदगी बहुत बड़ी है। फिर? सोच ले किमे फ्यूचर के बारे में। सोच रखा मन्ने। के सोच रखा है? दुखी होना? मेरी जिंदगी है, मैं उसमें दुखी हूँ चाहे सुखी हूँ, तन्ने के करना है? जै या जिंदगी हंस बोल की कट जा तो? के कहना चाहवे है तू? मैं आपने बहुत ज्यादा लाइक करूँ जी। मैं न्यू कहूँ, तेरा दिमाग चाल गया के? न्यू भी बेरा के बोलण लाग रहा है। उषा, दिमाग चल रहा तो कोनी है, पर जब तू ना माने ना, तो चाल जाओगा। मेरा लेखा तू पागल हो या मर, मेरा कोई फर्क ना पड़ता। जब ना मिली ना, तो मर भी जाऊंगा। हाँ तो जा मरे, मन्ने क्यों सुनान लाग रहा है, मन्ने बहुत काम सै। उषा, लास्ट बार कहूँ, मैं तेरे तै प्यार करूँ। लेकिन मैं ना करती, ठीक सै? और दोबारा मेरा न्यू रास्ता ना रोक। सोच लिए, इसका अंजाम बहुत बुरा होगा। क्या हो गया? रोण क्यां तै लाग रही है? किमे ना होया। खड़ी हो, खड़ी हो और मन्ने बात बता, के बात हुई? किसे ने किमे कह दी के? आग ला दूंगा धरती में, तेरी आंख्यां में आंसू देखण तै पहला। मन्ने इस घर में क्या खातर ले आए थे? न्यू बेइज्जती करवाण खातर? अब कोई आवै अर मन्ने टोक के चला जावे। तेरे ती किसने के कह दी? मन्ने एक बार उसका नाम बता दे, मैं जाड़ां तले दाबण ने तैयार खड़ा हूँ कती। तेरा छोरा न्यू बोला, मेरे तै ब्याह कर ले, तेरे तै प्यार करूँ हूँ मैं। छोरा कौन सा? कुलदीप। कुलदीप। ले, इस घर में तेरे ऊपर निगाह पड़ ली ना, अरे इस घर तै बाहर जाके तो सोच, कौन कौन निगाह बनाए बैठा पाओगा। इज्जत की तार तार होते वार नहीं लागेगी, जहाँ तक कहने लाग रहा सूं मैं। मेरी बात मान ले, फायदे में रह जाएगी। के देखे है? पता के गलत कह दी मन्ने इसी? हमने तो गलत कोन कही, लेकिन थारे घर क्यां ने भी समझाओ कोई। अरे घर क्यां ने मैं अपने आप देख लूंगा, तू एक बार कानूनी तौर ते मेरी हो तो जा, किसे तरीके में कहण का मन्ने हक मिल तो लेण दे, और तू हाँ भरेगी, और तो वो हक भी मिल जाएगा। उसके बाद देखूंगा तन्ने मेरी घराली बणे पाछे, मेरी घराली ने को कह कौन हवा दे, काट दूंगा तीनों बोटी बोटी। ठीक सै, पहला तो तेरे वाह जी वाह, घराली ने तो या न्यू काट देगा, जमा न्यू सानी बना देगा। अरे मैं काटू तो ही, हैं? मैं काटू तो ही। इसके मारे क्यों? इसके मारे मन्ने ना। ना इसकी आरती तारूं, दीवा लगा के ने। और तू रे, बुंडा से मुंह वाली। क्यों? थोड़ी मंदी बोल ले ना, इज्जत बेइज्जती का किमे तो ख्याल रखा कर। काकड़ी से सिर आला, टिक्या ना जाता तेरे पे, हैं? और तू रे, तेरा की मन को पूरा मर ले, बोलिए। देख आराम तै, मारे क्यों है? हैं? के देख्या था तन्ने? अरे मन्ने के कही थी उस दिन? चाली क्या उस दिन? उसे दिन दिखा थी मन्ने तेरी नजर। ए बेशरम है, तन्ने शर्म ना आंदी के? तेरे बाप की उम्र का सै यो, छाता पे ले ले के बतलाण लाग रही। बेशरम, तन्नै शर्म ना आती? इज्जतदार घर था म्हारा, तन्नै बट्टा लगा दिया। काले मुंह आली, बेरा ना के काली बन के आई थी म्हारे घर के ऊपर है। तो ये कौन सा इज्जत चली गई? क्या होया है? कुछ भी तो ना। मैं इनको तो बोलना है मत, तेरा तो सिर फोड़ दूंगी मैं 1 मिनट में। खा के ना डंडा। रुक जा ना। क्या रुक जाऊं? जगह तो तेरी है कोनी। तो थोड़ी तो देख लिया कर माड़ा, हाँ। बेशरम आदमी, क्यों बोलण लाग रहा तू? अरे तेरे घर में बहू आ रही, छोरे रहे, वे के सोचेंगे? थोड़ी बहुत तो शर्म कर ले। या डाढी धोळी आगी, फिर तेरे में अक्ल नहीं आई। अपने घरआले के ऊपर हाथ ठाया करे। मैं इनको घरआले पे तो मैं यो फोड़ दूंगी। ता तो नुका सही हाथ है, आग लग रही भीतर में। अच्छा, डट जा फिर, छोड़ दे भी बात ने, गलती होगी। तू नहीं नो। हाँ, तो और बोल। कुछ ना कहा इसने। मैं इनको चुप हो जाइए बस, बोलना है मत बीच में। तो हाँ। मन्ने के कही है? तू है तो सभी गन की खाट है, तू तो बोलना है मत, तू तो बिना कही सब किमे कर रही सै। इब इस घर में तन्ने 1 मिनट नहीं रहण दूं। ओ ले आ गए। मैं ऐसा मन, नो, नो, चल जा। मैंने को चुप हो जाइए। ना देख ले। वो मैं गले रे। तू चल अगन। अगन। मन को अगन ले। ले जाके मन्ने के करिया? के देखे? परन मर लिए। मन्ने के करिया? पड़ गई। जाके उषा। नहीं निकल, नहीं। नहीं निकल। वो निकल। क्या किया? कुआं में पड़ो, जेर में निकलो चाहे। मैं रुक जा ना। मैं इतना बता माँ, बाबू ने शर्म नहीं आई बुढ़ापे में ये कारनामे करती आणा? हम तो उसे दिन कमां थे जिस दिन ले आया था। शर्म आवे के थोड़ी बहुत? के शर्म आवे है? मन्ने तो सुपना भी आया। क्या आया बेटा? तो पहले आ गया। अरे। के सुपना आया बेटा? तो सपना आया, मन्ने तो बाबू का ब्याह हो गया जणू। हाँ, हाँ, जिदे तो ऊपर बैठी बैठी रोण लाग रही थी, या तो मैं तुरंत चली गई। जिद काढ़ी सै मन्ने तो, भाई रोई रांड। खप्पर भरनी। खिला ले। और सुनाण लायक क्या? बेशरम सै बेशरम है। बोले माँ पे पूत पिता पे घोड़ा, घणा नहीं तो थोड़ा थोड़ा, वैसे ही तो न्यू हांडे डाढी मूछ पिनाए। चुप हो जा। खोलियो कुआड़। खोलिए कुआड़ के, थानेदार आ गया। ओ रे राम, यो देख। ये कर दिया यो। सही कर दिया भाई। अरे शर्म नहीं आई थोड़ी बहुत तने? ये पाई थी के ब्याह करण ने? ले घूम फिर के आड़े चक्कर काटण लाग रही है। बाप छोड़ दे, बेटा पकड़ लिया, के बात है जी? अमित, सै तो बड्डा, पर किमे घणा तो ना बोलण लाग रहा मुंह तै बार बार। तो फिर तन्ने शर्म नहीं आई थोड़ी बहुत? अरे पूछ तो लेता, जब तन्ने नू बेरा तेरा बाप भी के चक्करां में और तू भी इसके चक्करां में। मेरे छोरा ने ब्याह कर लिया, कोई बात ना, करना तो था ए, पर बाकी किसकी गेल्या करया है? संस्कारी तो है, सुथरा तो बालक। आजा, तेरी सेटिंग गेल्या करया सै ब्याह, है बेशरम है। उषा? अरे, हाँ, उषा, तार ले इसकी आरती। काम देखो कर ले, तेरा छोरा की बहू सै ब्याह। हाँ रे, तने ब्याह कर लिया? अरे, नू तो बता किस, अच्छा, उषा, तू? हाँ बाबू। तन्ने इसकी गेल्या ब्याह कर लिया? अरे भाई, कोड भर में तो यो थारा प्रोग्राम हो गया, कोड भर में तो तुम बतला के कि मैं आगे पाछे देखा करो, सोचा करो कि नहीं घर की इज्जत के बारे में। बाबू, हम कॉलेज में है ना इकट्ठे पढ़ा करदे, अर इब घर क्यां ने इसका छोरा देख के और किते रिश्ता कर दिया था, अर ब्याह करण की तैयारी थी। जब ब्याह मंडप पर तो उठ के भाजी थी मेरी मारी। अच्छा। तो तन्ने तो आज लग ना बताई। तो मन्ने के बेरा था कि मेरी मारी भाजी है। सुनो। उस टाइम पे मन्ने पूरी बात का थोड़ी ना बेरा भाई था। समझ गया, डट जा, मैं समझ गया, बेवकूफ मैं था, झाला में मैं आया था असल में। इब समझा मैं, क्यों मेरी गाड़ी के आगे आई थी या क्यों इसने मेरा घर पकड़ा था नाटते नाटते भी, क्यां तै आड़े रहण लाग गई थी। सिर्फ और सिर्फ या तेरे चक्करां में इतनी पुरानी कहानी चल रही है और मन्ने आज बेरा पट्टी है। ओ बस, सुन ली थारी राम कहानी। इसा ए बाप पर इसा ए बेटा, दोनों घणी पुट्ठी बातां ना रखा है। क्यों? चल अपने भीतर। कोई बात ना। इस घर की बहू। चलो, चलो। हाँ, ठीक है। गोबर बहू। ये है, बहू तो पहले कई दिन पहले आ लिया। अरे लेके निकल जाइए ना किते। आया बन्नो वाला, इसे बन्नो होती होंगी। भाई, मेरी बात सुन, डट जा। हाँ, सुना देगा यो। आ, चल भीतर ना उड़ न कर। मैं इनको चुप हो जा। आ, चुप रह। फोड़ दूंगी भबरा ने। हाँ, हो गया, चुप जा, आगे ना हो। मारो मेरी सासू की, चाली भीतर है। देख, धमका दी ना। और बेटा, एक बात कहूँ, गलती मेरे ते भी होगी। जा, ए बहू, जाणे अनजाणे मन्ने तेरे ते किमे गलत बात कही हो, उनकी खातर मैं हाथ जोड़ के माफी मांगू हूँ। लेकिन इब तमने बताई तो मन्ने बेरा पाट्या ना, तम दोनों एक दूसरे ने इतने दिनां ते चाहो हो और तमने ब्याह कर लिया, बहुत अच्छी बात सै। एक दूसरे की गेल्या जब तम जाण लाग रहे एक दूसरे ने अच्छी तरियां, जिंदगी तमने बिताणी है, उसका के है? पागल है, गवार है, बिना पढ़ी लिखी सै। ठाठ ते रहो बेटा, यो घर थारा ए सै, चिंता ना करे। और मेरी खाट बेशक बैठक में गेर दियो, तड़के सांझ उड़े रोटी टुक्का, उड़े चाय पानी लिया आया करियो, हर एक होका टेक दियो। बेटा, तम सुखी रहो। चिंता ना करे बाबू, तेरी सेवा पाणी में कोई कमी ना आए। बस बेटी। खुश रह, खुश रह। ठीक सै बनवारी, कोई ना, जो होता है अच्छे के लिए होता है। देख, तेरे बालकां का सुख लिकड़्या ना इस बात में आखिर में जाके, और एक बाप ने के चाहिए। खुश रहो।